झाड़ू में मगन हो रही है, वे कुकर में 10 सीटी लाग ली। हे राम, कुकर में तो दाल थी, दिमाग तै लिकड़ गई तान्या। के बनाण लाग री? चा बनाऊं बाबू खातर। कई बार कह दी उनने, बर्तना का लाग रही थी मैं। चा नुकसान कोनी करे बाबू का, बाबू का समझ आंदी कोनी, तू ना बनाओ तो। तो मैं डॉक्टर कोनी जो मैं बाबू ती या बात समझाऊंगी। अरे मन्ने समझा राखी, तू बना बना देगी, नशा का लगा रखे, पीवेंगे। फिर नाट जाऊंगी तो नू कहोगे, अक तू मेरे माँ बाबू के कहे ना नाटगी। मैं तो चारों ओर तो फंस रही हूँ। चाले पाड़ दिए भाई। तन्नू का इतना सुख कोनी कि छोटा मोटा काम करवा दे। मैं बर्तन धोऊं थी, बाबू पांच बार रुक्के मार गया चा खातर। चा तो बना के दे ही सके थी। बना ले सामने। अगली बात पहले बताओगी, ठीक सै? रोटियां ही बांट दे खुद, मैं जाऊंगा फिर अपने काम पे। मन्ने आटा भी लगा के धर रखा है, और नूनन गैस भी एक खाली है। जब उनका किमे सहारा हो ना, तो वह एक साइड खड़ी होके रोटी भी बना सके है। तो ये पड़ा है, वह पढ़ लेने दे, फिर के रोटी में तो चार रोटी बनानी, मेरी तो बाद में बनाए जी दिन में आराम तै। 24 घंटे पड़े जाए के? इतनी तो पड़े स्त्री भी कोनी। अरे तो पहले बतेरा काम करा ब्याह तै पहले, ये तू आगी अपना संभाल ले, ये वाए करेगी के? मन्ने तो लागता कोनी, जिस माणस ने काम करण की आदत हो ना, नू ना छुट्या करे उस पर काम। उसका तो कीड़ा रहेगा, अगर मैं घर का काम करूं। तन्ने तो कोन लागे, ठीक सै यार, तेरा जोर पड़ा काम करण में। मेरा जोर ना पड़ता, पर छो आवे है, अक सब खाट पे बैठे टूक तोड़े और मैं एकली काम लागी रहूं। चाले पाड़ दिए भाई, सारे काम कर लाग जाए, इतना काम है के? माँ भी लाग जाएगी, बेबे भी लाग जाएगी। मैं माँ बाबू की ना कहती, पर तान्या की तो कहूँ हूँ और दीपक की कहूँ हूँ। दीपक भी ना करवा सकता छोटा मोटा काम? पकाऊगा, सब्जी बनाऊगा। रोटी तो ना पोवे, सवेरे नलका हो 4 बजे, वो नहीं उठ सकता 4 बजे, मेरा ही उठना जरूरी है। तो कह दिया कर। रात के 12 बज जाए मन्ने सोते सोते। कोई ना, मैं पो ल्यूं रोटी, जा तू सो जा। चा भी हाँ, बस ये बात है थारे कन, तो किसी और तै ना कह सकियो, खुदे। किस तै कहूँ तो इबे? मेरी बात समझण की कोशिश करो। माँ बाबू की तो मैं थमने कहती ही कोनी, इतना तो मन्ने भी बेरा है। बहू के आए पीछे सासू काम करती सुथरी कोन लाग्या करे, पर तान्या तो काम में हाथ बंटवा ही सके है। बात तो कितनी फुड़वा लो, बात तो बहुत समझदारी की, ये भी इसका खोआ काटेगी। ढंग तै उबल जा, चाय पत्ती इसमें घुल जा ना, बाबू नू कहेगा चाय पत्ती गेरी है कोनी तने। अदरक गेरी है? गेरी है, पियोगे? मैं तो ना पीऊँ, थोड़ा नू है जहर पीना है, थोड़ा ढंग का तो बनाए दे दे कम तै कम। ना मन्ना बाबू तो ठीक सै, के लाके खान का दे दिया यार गल्या, खाली पेट ना दिया करे। कोनी लेंदा बाबू किमे, नू कहेगा चाय गल्या किमे खान का दियो ना, चोचले हो हैं म्हारे पे चोचले। अरे गैस बनाओगी या खाली चा, किमे बिस्कुट बास्कुट को? ओ वैद जी, जाके समझा दियो, मेरे तै ना समझाओ। समझ गए? अरे तू ना मैं कह सकती। चा तो तू दे के आओगी, किन्ने समझाऊं? फिर दे के आऊंगी तो जाओ, पहले जाके बैठ जाओ उड़े। और चा पकड़ाओ ना, जब बता दियो अपना सारा ज्ञान। इतना उड़े बैठा रहूं, काम पे कौन जागा? रोटी बनाए दे दे जल्दी, खा के बनाओ ही बना चले जियो, कदे बिना टिफिन लिए चले जाओ। तो हाल तो इसे हो रहे, जाना पड़ेगा, और बड़े बैठे हैं 12 बजे तक। हाँ, एक बात और, नू देख लो, माँ की दवाई सब पड़ गई सै इब्बे, जै है ना तो माँ की भी सेक दूंगी दो रोटी, रोटी खा के लेगी दवाई। तो माँ तो बूझ के आऊँ? बूझ आओ, दवाई बच रही है कि नहीं? अरे दवाई तो बच रही है, ये तो 10 दिन की और बच रही है। ठीक सै। ठीक सै। तो गिण गिण के रोटी बनाओगी क्या? चार रोटी मेरी बना दी, दो माँ की बनाऊंगी। ए भगवान, इब्बे टेम कोनी होया सबकी रोटी बनाने का। जब माँ दवाई ले तो दो रोटी फालतू बना दूं ना, क्या ना बनाऊं? सही बताऊं, सिर में दर्द कर दिया। भैं, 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 दो बात। सिर में दर्द मन्ने कोनी करा, सासू तो भगवान ने बढ़िया दे दी, पर आदमी है ना, उसमें सासू वाले लक्षण भर दिए। बस काम की कहते तो सासू लगने लगी। ओए। ओए, ठीक सै। लड़ाई के सिवाय कि मैं तान्या, तू इस फोन में लाग रही, खामखा हो रहा, टाइम खराब करे तू। उस बहू गेला काम करवा लिया कर। ए माँ, कितना करवाऊं? करवावा कद से, बेचारी अकेली लागी रहे है, तू तो पढ़ाई का बहाना लेके बैठ जा है। क्या हो गया इबे? आगे के? आगे। बैठ जाओ। अब तो छोरा तड़के लग गया था काम करने, ये पढ़ना छुट्या इसका। अरे मैं भी छोरे नू ए कहूँ हूँ, जा पानी लेके दे भाई ने। पानी ले दे, यार, चाय बनवा ले, कह दे बहू ने। मैं नू कहूँ थी, मखा ए तू काम करवा लिया कर बहू गैला, बेचारी अकेली लागी रहे है। हैं? तो हाथ बटवाना चाहिए इब तो। और? बताओ, एकली कितना करेगी बेचारी? अरे वा तो बहू बहुत समझदार है, किमे बोले कोनी। जदे गुजारा हो रहा है। हाँ। अरे ये फायदा उठावे है। कोई बात नहीं, या बालक सै, तू करवा दिया यार थोड़ा बहुत लाके। मैं तो जितना बने उतना करवाऊँ हूँ। इब ये फोन लेके बैठी थी, मखा क्यों टाइम खराब करे अपना? भाई दो घड़ी काम करवाया कर मखा। वो कुलदीप ने कही है भाई, ये खाट का निवार टूट गया है नुके। अर या जमा धरती में टिकण दो यार, खुद दिखणी चाहिए उसने। टिकेगी मेरी माँ, सारे हाण कांटे तोड़ी जा र, फेर न्यू का काम करूँ मैं। तो आज भरी थी के भाई, 3 साल हो गए इसने भरी ने। किम्मे कोन बिगड़ा 3 साल में, कह दूंगा बाबू, क्या ना, पर बेरा ना था करे, हाँ, फिर भी। उस दिन मन्नै कही, बारिश आ गई तो इन्हें भीतर घाल दे, इतने आलकसी हो रहे हैं, या आड़े पड़ी पड़ी भीग गई। मन्ने तो सब किमे दिखे है, ठीक है, इन्ने ना दिखता बालकां ने। आ रहे, तम और जो नुए हो गए आपे, हैं? मन्ने नु कहे, माँ किमे काम कोनी करती, रे खाट तोड़े, बता। आज खेत में के जाए तो नु बोला, बाबू, आज घणा काम कर दिया मैंने, माँ ठीक से। करया कोनी फिर। तो इब बेरा पाटे ने काम करके किसी थकावट होवे है और नींद भी अच्छी आवे है, मेहनत का काम करे जब। तो 4 बजे उठे थे, नींद तो आवेगी। बेटा, संभाल लो काम, नहीं मेरे बस की बात ना रही है। एक तो खेत दूर हो गया, और आंदी जांदी आने गोड्डा में दर्द रहे मेरे ही। हाँ, यो ही तो पहला थके है, हैं? पैदल आओगे बाबू, ट्रैक्टर में के बिठा के ले आया हूँ। अरे हांडू तो खेत में, ट्रैक्टर में तो जा है, वो तो मन्ने बेरा है, लेकिन थकावट हो जाए भाई, मेरे बस की बात ना है। खेत में थे, ठीक आपां तो, लड़ां तो कोन थे। बोल। घर ना आके तो ये बात होवेंगी भाई, और अपना तो एक ही जाया करे, दूसरा तो नहीं। ओ भाई, एक काम करया कर, मेरी रोटी उड़े पहुंचा दिया यार, मैं तो कोठड़े में पड़ा रहूंगा उड़े ही। तो मैं पड़ा रहूंगा, थम रह लो घर में, कलेश करनी आंदी। इतना छो में कहता आया करे, मन्ने बेरा तू काम करके आया है, और एक गिलास दूध का पी लिए, हैं? ठीक से, एक बार आग बाल दे ना, वो होक्का भरवा लूंगा मैं। बालू हूँ। और के? थारा भी हुक्का बंद कोनी होवे। मुंह हाथ धो जाके। मुंह हाथ पां धो ले। और चाय की कही यार, कई देर ला दी यार। ए भगवान, आती है चाह, चाह लागे करण ने। तो 2 घंटे हो ली चाय पी, खेत में चाय पी थी, उसके बाद देख ले के टाइम हो गया है। उस बहू ने भी सांस कोनी आया काम में, बहुत काम करे है वा। करे तो है, के करूं फिर मैं, काम तो करना ही पड़ेगा, और कोई बाहर का होगा के? फिर तसल्ली राख लियो। बेरा ने, आंदे तारे तो वही रगड़ बने शुरू थम हो गया। खेत में करका हो काम, उरा के हमने सुनाने लाग जाओ, हम भी काम करा हाँ, खाली ना बैठते। तो मैं के कहूँ, खाली बैठो हो? जी ना आ रहे हो थम तो, सच्ची में आप तो कहना ही बेकार से। ठीक से, तन्ने तो नो लागे यार, मेरी सदा ये बात ही नो लागी। जब पहले ये कस्सी चलाओ ना तो इसे ना हो। कस्सी तो घणी चलाई, हाँ। माल घणा खाई गया गेल की गेल। बीमारी शुक्र मानो मेरा। जब तो इतना इतना घी धर धर खा ले और खा ले और ये फुला दिया सारा सौदा। ओहो, तो क्यों चिंता करो हो, बालक हो गए कमाण जोगे, आराम करो। ठीक से नो करे, आग बना दे एक बार, होक्का भरवाऊंगा। और या भी मजाक करने लग गया सब बोल। ये शरीर भारा हो गया तो मेरे बस की बात से। मेरी माँ इसी मोटी थी, मेरे बरगी, उस पे गया मैं, निखड़ू दूध उसका ही पिया मैंने। और ये माँ तो वाही बात से याद आवेगी। माँ तो माँ हो भाई, सही बात। वो तो घर वाली भी माँ हो। रहन दो, कम बात ना मारो, बहुत हो लिया है। देख ले, हाँ। मैं बात मारूं, हाँ। कि तारीफ करूं तो बस है, और जे बुराई करूं तो बस है। देख ले भाई, थम बोलो ही ना। देख, के सांग हो रहा है। हाँ। आज थारा बेटा भी छो में गया है, सौ सुना के गया है। नु बोला, "टाइम पर रोटी नहीं बना सकती।" इब नु बताओ, मैं के के काम करूं? सवेरे उठ के साफ सफाई ना करूं तो बाबू नु कह दे, बिना झाड़ू पोछे करे रसोई में बड़गी, बिना नहाए रसोई में बड़गी। बाबू की चाय टाइम पर ना दूं तो नु कह दे, अक बहू तेरे पे एक कप चाय टाइम पर ना दी जा। फिर करूं के मैं, नु बताओ, एक दो बेरा है, मैं समझ गई तेरी बात ने। अकेली जान होगी और इतने सारे काम हो गए। मैं कहूँ तान्या ने, तान्या, माँ, मैं छोरी। ना कहती कि मैं बड्डे काम निपटवाओ, छोटे मोटे काम तो करे। हाँ। आए, मैंने समझाया था ना तेरे ते, एक आधा काम करवा लिया कर, या बेचारी अकेली दुखी हो ही रहे है। आज तेरा भाई ने नुए गया है बिना रोटियां के। तान्या, तेरे तै नु कौन कहते तू बड़े काम कर, मैं सारे काम निपटा लिया करूंगी। बस तू छोटा मोटा चाय पानी का काम हो गया, और यो कर दिया कर, इससे में मेरा घणा ही टाइम उड़ जाए। सुन, ब्याह तै पहला मन्ने घणा ही काम कर दिया ना, इबी भी मैं के काम ही करती रहूंगी, भाभी क्या खातर होया करे? तान्या, ब्याह तै पहला मन्ने भी अपने बापू के घर में घणा ही काम करया है, तन्नू बताई मैं उरा के ना करूं? तो किमे सीखेगी कि ना, हैं? माँ, मन्ने सब किमे आवे है। सुन, बस तू चाय पानी बना दिया कर, और तेरे तै मैं किमे काम की ना कहूँ। और? ठीक से बना दिया करूंगी। ये छोटे मोटे है ना, घणे काम हो जा है, और इनकी वजह ते घणे काम रुक जा है, समझ गई? ए माँ, ठीक से, बस करो इब। हाँ, तो करवा लिए इब। ठीक से माई, भी इतनी ना सुनाओ, कह रही है ना, करवा दूंगी तो करवावेगी। सुन ले, तेरी भाभी ने तेरी मेर भी आवे है, हैं? आवेगी क्यों मेर क्यों ना होगी माँ, मेरे तो लाडली एक ननद सै, नु बता। और के, चलो, बढ़िया है। आजा। मैं यो संगवा दूँ, मैं भी कित जाऊँ थी। और तो कोई सा देखे कोनी, ना इनका बाप, ना ये बालक, दोनों जने। अरे भगत जी। हाँ भाई। तेरा अता पता ए कोन्या पाऊं, कड़ै हांडे जा तू? खेत में जा रहे थे। खेत में जा रहे थे, तेरी भाभी नू 4 बजे उठ के पाणी मैं भरूं, पता ना क्या कहा, पाणी तो भर दिया कम से कम घर का यार। तो के बात होगी, भाभी भरै है तो इब घर के काम भी मैं करूँगा के? भाई, तेरे घर का काम है, घर के काम तो रोटी, बर्तन, झाड़ू, यो है घर का काम, वो तो करे तेरी भाभी। तो इब के बेरा नलका किस टाइम आ जा है? 4 बजे आऊं सवेरे, नींद खराब कौन करे है? मुद्दा की बात, बेरा आया तो भाई क्यों कहो फिर? खेत में रे? खेत में गया था आज बाबू गेली। गया था के? हाँ, संभाल लिए, कदे उड़ै भी मुद्दे की बात कर दे, उड़ै भी ना जा, ठीक है? हाँ, ये रोज जाया करूँगा। कदे बुढ़ापा में दुखी रखे बाबू ने, घर आली तो दिख जाएगी। घर आली तो मैं संभाल लेंगे, उड़ै तो मैं पूरा काम सीख लूँगा, खेत संभालनी अभी तो एक जना। पढ़ाई लिखाई? पढ़ाई लिखाई गेल गेल चल रही है। इसी है, लेकिन बढ़िया। अब बढ़िया चल रही है। फिर नौकरी की कोनी सोची, के जरूरत है, किल्ले बतेरे हैं। नौकरी तो कोई बात ना, फिर भी पढ़ना जरूरी है भैया। जरूरी तो है। शिक्षित होना जरूरी है, सभ्य होना जरूरी है। इतना तो हूँ। हाँ, बस इतना, कोई दिक्कत नहीं, फिर भी ध्यान दे थोड़ा मेरे भाई, खर्चा तो आप फिर कहिए चुगली नहीं करा रहे मेरी। चुगली कोनी बेटा, है तो बता ही जाएंगी, बात हम करना है। ओ तेरी का, ये सांझ नै सोणा कौन सा टाइम है? कौन सा टाइम है सोण का? सोण खातर भी कोई टाइम होया करे के? तो ये रात नै के तू बता पाणी लगावै थी? सोणा है रात नै, दिन में सोगी बता तू, कमाल करे, सांझ छेड़ को सोया करे के? काम लाग रही थी सारे दिन की, और दोपहर में भी आराम कोनी करया, तो लाग गया आँख, सो गई बस। सो ली रे, के सोचेगी माँ? के सोचेगी माँ? रात नै बता के पाणी लाणा है, सो जिए। तो इसा के टाइम होया, 6 तो बजे हैं। चल, और वो भी रात की रोटी 9 बजे बनानी है, बना लूंगी उठ के। भाई, यो काम है, अपना टाइम तै बणा, टाइम तै खा के सो जा सारे अपना। थारे के दिक्कत सै, नू बताओ ना, जब माँ नै इतनी चिंता और तो माँ आके खड़ी कर देती मन्नै। माँ कोन्या किमे कहवै, ठीक सै। माँ के भरोसे क्यों? थाम क्यों किमे कहो? अक थाम चाहो माँ किमे कह मन्नै। अरे तो ठीक सै, तेरे गैल कौन माथा मारै, तू लिया किमे रोटी राटी लिया। मैं तो खाऊं, मन्नै तो लाग रही भूख, उनके बना दी 10 बजे इसने। माँ नै कह दो ना, आंदी है, मैं दो घड़ी और सो लूं। सिर दुखै है एकदम, तै उठा दी थमने। माँ ती कह दो। ये तो मन्नै दिखा ना, इस तरह जा, जिस तरह थी ये कोनी आड़ै। सीधी रसोई में पाई है मन्नै। दिखा ना, तो गोली हो जाए। ठीक। भूंडली ननद, भूंडली सासू, सब क्याहें की कमी पूरी करण लाग रहे हो जिंदगी में। तो रहण दे, मान जा, किमे बात ना है। चपली भी बेड के नीचे सरक गई। ये भी मन्नै सरका दी। और थमने पां मारा है। मन्नै मार दी गोली। हाथ मुंह किमे धो ल्यो। तो जूते काढे धो लूंगा, तेरी तो नींद टूटी ना, इतनी अलकस में है, और हंसा ला दे। बस मन्नै पड़ दी। बस दाल चढ़ा दी, अरे झाड़ू मार लियो सो। चढ़ा दी सब्जी? ना माँ, सब्जी कोनी, दाल ही चढ़ाई। आज थारा बेटा दाल की कह था, कई दिन हो गए उनने। ठीक सै, नू कर, साइड दी आटे भी लगा लिए। माँ, पहले झाड़ू लगा लियो, फिर सांझ हो जाएगी घणी। बाबू छो में आवैगा फिर, अब थमने तो रात नै झाड़ू मारनी आवै है। ए, मैं कह दूं तान्या नै, वा कर देगी तू। ना माँ, रहण दे, मुश्किल चाह पाणी का काम करण लाग गया। जे एक दो काम फालतू करवा लिए ना तो वो और छोड़ देगी। मेरे किमे जोर ना पड़े, इब्बे मार दिया, ले झाड़ू। ठीक सै, दाल चढ़ाई है, बर्तन भी मांज रखे हैं, मैं भी बाहर देखूं। देख, बाबू भी पी पी के ये बीड़ी क्यूकर गेर राखी है। और मन्नै कई बार कह राखी, बाबू एक कटोरी में गेर दिया करो। थोड़ा झाड़ू में मगन हो रही है, वे कुकर में 10 सीटी लाग ली। हे राम, कुकर में तो दाल थी, दिमाग तै लिकड़ गई तान्या। तान्या, माँ! भाभी! माँ! भाभी! माँ! ये क्या हो गया? भाई! कुलदीप! अरे, उनकी मैं दिखता कौन है? माँ! देख, खड़ी कर। माँ! मन्ने लगा कुकर पाट गया। कुकर पाट गया, माँ की खोलना रहा। गैस चालू सै। इसे लेके चल। तानिया, आराम तै तारी थी भाभी ने देख, ठीक सै? ठीक है भाई। तो जहाँ घूमने की जान में हाथ ना लग जा। ना। पट्टी में थोड़ा जानता है। आजा, भाभी। आराम से, आराम से। या पट्टी खोल दो ना, कद खोलोगे? पागल सै के, आज तो तेरी ये डॉक्टर ने खोल दे, 10 दिन तो छेड़नी कोनी। मन्ने थोड़ा बहुत दिखे भी तो, ये भी इस पट्टी का। आजा, हाँ, आजा। माँ। हाँ बेटा, के बताया? बताया के, मैं नू कहूँ या पट्टी खोल दो, या पट्टी बांधे पाछे मन्ने किम्मे कोनी दिख रहा। माँ, चल भीतर चल के बतलावांगे, चल। चल। माँ। हाँ, चल, चल। आजा बेटी। पैड़ी है भाभी, देख के। माँ, इन तो बूझना है, पट्टी कद खोलनी है? एक खोल देगा डॉक्टर, उसने भी। तो छेड़नी कोना, खोल दी। पागल। माँ नू बता, मन्ने कती नहीं दिख रहा इस पट्टी में। मैं बैठ जा, बिठाओ, बैठ जा। एकदम में फर्क ना पड़या करे। तो माँ, पट्टी की वजह तै मन्ने किमे दिख कोनी रहा, मैं क्यूकर घूमूं फिरूंगी, क्यूकर काम होगा, नू बता। बेटा आराम करिए, काम करेगी। हाँ, मैं और मेरी आंखें पे पट्टी क्यों करी है डॉक्टर ने? जल्दी ठीक हो जाएंगी, इलाज तो करेगा डॉक्टर, और काम की चिंता ना करे। तान्या रही, मैं रही। दवाई दे दो। गाड़ी में उतार के ले चलो। माँ, मेरे सिर पर चुन्नी भी कोनी। ए, कोई बात कोनी। किसी बात करे है? इब चुन्नी की टेंशन मत करो। तू आराम कर भीतर, जाए लिटा दे बहू ने। हाँ, चलो भाभी। ध्यान तर। दवाई टाइम पर दे दी, अच्छा। के बताया, बैठ जाओ ना। बैठ के जाओ, दिमाग खराब हो जाएगा तुम्हारा। बेटा, के बताया डॉक्टर ने? डॉक्टर ने नू कही माँ, इब या पूरी जिंदगी देख ना सकदी। हैं? है नहीं, हाँ बाबू। बेटा। और जिस तरह एकदम कुकर पाट्या है ना, हाँ। नुक्कड़ सीधी आँखां में लग गया, नुक्कड़ नू। उसकी भाप थी ना, नुक्कड़ नू दोनों आँखां में लगी सीधी। तो गैस बन रही थी। ऑपरेशन होता हो, चाहे कै रुपये लागते हो, करवा ले, ठीक हो जाता। सब किमे बात करया माँ, बोला कोई इलाज कोनी भाई, ये ठीक ना हो सके। बेटा, ये किस नाल रहेगी फिर बेचारी को? के हाथ बात सै बाबू, सब ऊपर वाले की माया, अपने के हाथ में? हाथ में तो किमे कोनी। अरे बेचारी, इसके तो कर्म फूटे, गेली म्हारे भी फूट गए तो। फूट गए बाबू, इलाज के लेकिन। इसे का भरोसा घर चाल्या करता है। सारा दिन काम लागी रहे, बेचारी चिंता ही कोनी थी तेरी माँ तो, ना छोरी ने चिंता थी। इस तक कोनी पता है कि? पागल है के माँ? अरे तो बहुत मर जाएगी बेचारी। ओ, हाँ। किसी बावली बात करे। तन्ने बेरा पाट गया तो इसका डटा कालजा, जी लिकड़ जाएगा इसका तो। न्यू कर बेटा, किते और बूझ ले डॉक्टर ने, पीसे लागें तो एक आधा किला लगा दे, कोई बात कोनी। बहू की आंखें दिखण लाग जाए ना, तो भाई कोई दिक्कत कोनी। आंखें बिना तो किम्मे बाबू, एक बात है ना, मेरी तो लुगाई है, मैं कसर छोड़ूंगा के? जब मैं डॉक्टर नू कह दी, डॉक्टर कितने भी रुपये लागो, चाहे मैं ढूंढ बिकूं, मैं जमीन बिकूं, तुम इलाज करो। इससे ज्यादा और के कहूँ माँ? ये वो के करां? ठीक है। आपां करांगे काम, कोई बात कोनी भाई, देखी जाएगी। चलो, लगाओगे डग्गा भाई, और के करना पड़ेगा? अब कोई तू ना चिंता ना करे, हम हां तेरा गैल। भाई, आगे से दीपक ने ब्याह लेंगे और के करांगे फिर? हाँ, कोई दिक्कत कोनी। ब्याह लेंगे, नहीं तो अपना तानिया रही, तानिया कर लेगी, काम माँ कर लेगी, किमे हम कर लें अपना। नहीं, जो किस्मत में लिख राखी हो ना, भुगतना पड़ेगा तो। हाँ, बिल्कुल, जो दुख दर्द सै भगवान थी तो बहुत, तो बहुत, लेकिन कर्म फूटने होते हैं भाई, बात फूट गई बेचारी की। जांच ही करना करो, खामखा सुन जाएगी, मुश्किल हो जाएगी। आराम तै बोलो। ठीक सै बेटा, दवाई पानी तो टाइम पर देता रहिए। दवाई पानी ले रखी मैं, टाइम पर देवांगे सारी, कोई दिक्कत नहीं। ठीक सै। रोटी बना। लेकिन दोबारा जिक्र ना करियो किते इस बात का। बहू के खागी, उससे पूछ ले के बना दी। दलिया खिचड़ी बताई उसकी बस। ठीक सै। ठीक है, मैं बना के दूंगी। भगवान ने म्हारे के कर्म खोले। या तो अच्छी कहानी पड़ी अपने घर। कुछ नहीं मेरा भाई, मालिक के हाथ में पता नहीं के है, किस टाइम के हो गया। के खोटे कर राखे जो म्हारे गैल इसी बनी, म्हारे गैल के इस बहू गैल बनी गिर। बेचारी, ये करे, बिना दिखे संसार आंधा। और 2 मिनट लाइट चली जाए, जब भी जी घबरान लाग जा रही है बेचारी, तो देखे कोन पाओगी। कोई बात ना, अभी सेवा करांगे इसकी बेचारी की। लो, मैं बना दूं इसका खातर। रोटी बना दे। प्रिया। बेटी, तेरी माँ आई। हाँ। यार। बेटी। माँ। मन्ने फोन पर जाण पाटी ना, सुबह मेरा कालजा हल गया था। बस रो मत ना, रो मत ना बेटी, आँख खराब हो जाएंगी। चौधरण। हाँ जी। क्यूकर लागी न्यू? सब्जी चढ़ा के जा रही थी, अरे एकदम तो कुकर पाट गया। अरे रो मत ना, रो मत ना बेटा। फिर आँख तो ठीक सै ना? हाँ, नू तो ठीक है, ठीक हो जाएंगे। माँ, इन तै नू कह दे ना, या पट्टी खोल दे, मैं बेटा, दुखी होगी इस तै। ये तो डॉक्टर हटावेंगे जब हटाएंगे, तू रो मत ना, आँख खराब हो जाएंगी बेटी। बिटिया, तन्ने बेरा है ना, डॉक्टर ने बांधी है पट्टी, हमने थोड़ी बांधी है, हैं? और होता सो होगा आराम, रोवे क्यों है? दूना दर्द होगा इनमें। बेटी, जी तो मेरा भी करै अक मैं रो ल्यूं, मेरी बेटी कै चोट लाग गई, फिर तेरी आँख खराब होगी तो। रो मत ना लाडो। समझाओ ना, समझे कोनी। मैं घुटी जागी। ना चौधरण, मैं इब आगी, ना रोवेगी मेरी बेटी। और माँ, हाँ ठीक बेटा। तो सै तू? मैं ठीक सूं बेटा। करो तो। मन्नै के बिजली मारै थी बेटी, तुम ठीक रहो, हैं? मत ना रो मेरी बेटी। माँ, अगर इन पट्टियां नै थोड़ी बहुत हल्की कर दे ना, तो मन्नै दिखण लाग जा। कम से कम छोटा मोटा काम तो कर ल्यूं। ये छोटी छोटी चीजां खातर भी दूसरे के भरोसे होगी मैं तो। बेटी, एक तो बोलेगी और रोवेगी, तेरी आँख्यां पै बेटा जोर आवेगा। और पट्टी बांध राखी है ना, तो बेटी ये ठीक होण खातर बांध राखी है। ठीक सै माँ। हाँ। चा पाणी पी ली तन्नै? चा पाणी पी लूंगी बेटा, मैं इब आई सूं और मैं तो फोन सुणती ए बेटा, मेरा कति न्यू काळजा पाटण नै हो। कोई ना माँ, तू चिंता ना करे, मिल ली ना, हूँ मैं ठीक सूं एकदम। अर नू भी कोनी अक इन सबकै भारी हूँ, सब काम करें बाध बाध, पर फिर भी माँ, दुख तो होए है। ना बेटा, के किसे नै अपणा बाळक भूंडा लाग्या है? माँ, रुकेगी ना एक दो दिन तो? हाँ, रुकूंगी बेटा। ठीक सै माँ। रुकूंगी मेरी बेटी, तू बस रोवे मत ना, टेंशन छोड़ दे तू, तू ठीक हो जाओगी। मेरी बेटी खातर मेथी घाल लूंगी मैं, हाँ, खुआ प्या के ना तेरी उसी आँख हो जाओगी, सेहत भी सही हो जाओगी बेटा। हैं, तेरी माँ हूँ ना, कमी छोड़ूंगी किसी बात की? कोई ना माँ, कमी तो इननै भी ना छोड़ राखी किसे भी चीज की, खाण पीण की, दवाई पाणी, सब किमे टाइम पे दे हैं। ना बेटी, रिश्तेदारी कामल मिल रही सै मन्नै, इसी रिश्तेदारी भगवान सब नै द्यो बेटी। ठीक सै माँ। हाँ। तू बैठ जा थोड़ी बार। मैं बैठ जाऊंगी और लेट जा। बटेऊ कित जा रहा है? काम पे जा रहे होंगे। अच्छा, लेट जा बेटा। तान्या, तान्या। हाँ भाभी। हाँ। तान्या। हाँ। एक हफ्ता हो गया मन्नै यही साड़ी पहरे, मेरे लत्ते तो बदल दे कम तै कम। कपड़े? और? ठीक है भाभी, तू 2 मिनट रुक, मैं माँ नै कह दूँ एक बार। अच्छा। हाँ। ठीक सै, माँ नै बुला दे। ठीक। और कितने दिन हो गए, दूसरी साड़ी पहर ल्यूं, बांस भी आण लाग गई इसमें। कई देर होगी, माँ तो आ ए ना रही, मैं ही चली जाऊँ के? न्यू बेड पे बैठे बैठे कद तक सरेगा? मेरी चप्पल। छोड़। माँ, माँ। ए, प्रिया। हाँ, माँ। उरे हूँ। नू तू तान्या नै तो कही कोनी के मैं। ए, मैं कपड़े धोऊं थी घणे। माँ, मैं तो बाट देख के उठ के आई हूँ। मैं नू कहूँ थी, मेरी या साड़ी बदल दो ना, इसमें बांस आण लाग गई दवाइयाँ की। अच्छा। चल, कोई ना, इबे बदलूंगी, आजा। बाथरूम लेने ना, चल। आजा, आजा, आजा। थारी जिंदगी बढ़िया है, आराम तै बैठ के नै खाओ पियो हो, हुक्का पियो हो अपणा। और के करूँ फिर, रोटी बनवा के आऊँ तेरे गेली लाग की? किसी बात करी जा बेरा, तेरे दिमाग में के भरया है? मेरी होगी जिंदगी खराब, ठीक? मन्नै कर दी। मन्नै कर दी। के के काम करूँ मैं? मैं दुखी हो ली। तो मन्नै बता के करणा है, ले मैं कर लूंगा। सारा दिन काम में लागी रहूं, फिर भी पूरा ना होवे। तो के करे बेचारी, उसके करम फूट गए। करम म्हारे फूट गए, ये उसके ना फूटे। अगली तो बूझ गई, देख उसकी आत्मा के रोवै है। तो के करूं, उसकी किस्मत में लिख रहा है यो। वो चौधरण आ रही थी, कित सै? बैठी है अपनी बेटी धोरै। वा भी क्या एक हाथ को लगाओ ने। उन्हें सोचनी चाहिए, तेरी बेटी तो बीमार है, तू थोड़ा बहुत काम करवा दे, ये हम कहते अच्छे लागेंगे? ना, वा के सोचेगी, उसने तो बैठी ने पकी पकाई मिले है। एक काम कर ने, दो चार दिन इसने भेज दे इसकी माँ के लिए, बेरा पाट जाए इसने भी कितनी के करनी पड़े इसकी। सोचूं तो मैं भी नुए हूँ। और के? ठीक, तंग आ ली मैं तो। बता। खामखा ए छोरी है, छोरी कोई काम का हाथ लगावे ना, नू कह देगी, "माँ, मैं तो पढ़ूँ हूँ।" हैं? छोरी के करे बेचारी, उसकी तो पढ़ाई भी मैं ऐसे घर का काम करवा, कोई स्कूल में जा, कॉलेज में जा, के करवा? के करे तो उसकी माँ अकेली दुखी होई रहे, उसने दिखे कोनी। या बहू थी, या करवा दिया करती काम, या आंख्यां तै बैठ गई कती ये। मैं अकेली के के करूँ? मेरे गोड्यां में इतनी हिम्मत कोनी श्याणा। ठीक है, और मैं खटोली में पड़ गई ना, तो थमने टूके ना मिलेंगे, पहला बताऊं मैं। दीपक का भी कोई रिश्ता नहीं आण लाग रहा, ना इसका कर लेण दे। तो किते बात करो। कई जगह बूझ ली मन्ने। अरे तो कुलदीप है, कुलदीप भी अपना ड्यूटी पे चला जाए, इसके मुंह में बातें को घाल ना इसकी, के करना, के नहीं करना। अरे एक बात बताओ ना, मैंने कई जगह बात कर ली, सब लोग नौकरी लाग रहा हो सरकारी। बता, ये सरकारी नौकरी लाग गई नहीं, ब्याह जा नहीं। जमीन देख के तो ब्याह करेंगे। आजकल कोनी जमीन ने भी देखते, नु हमारा तो सरकारी नौकरी वाला चाहिए। तो श्याणा। ना हमारी छोरी खेत में करेगी, इसे टाइम आ गए, अपना टाइम कोनी। तो मेरे बस की कोनी भैया बात, ठीक, मेरे तो ना बने काम। तो ठीक सै, उसकी माँ ने कह दे, ले जाएगी 5-10 दिन। मैं तो कुलदीप ने कह दूंगी, भेज दे भाई इसने। कह दे ना, हाँ। मेरे पे इतना काम कोनी बने, सीधी बात सै नु। सारी उम्र का खुटाबा हो गया, यो तो बता, मेरे तो ना भुगत्या जा। आ गया, आ गया भाई। क्या बात होगी? अरे बात के होगी भाई? तेरी माँ 24 घंटे काम लागी रहे, के करे, इतना काम हो भाई घर का इस उम्र में? तानिया रही। तानिया यार स्कूल कॉलेज में जाके के करे, बता। मैं दुखी हो ली हूँ। नू कर, इस बहू ने इसकी माँ गेल भेज दे भाई, एक आदमी का घणा ही काम बढ़ जा रही है, दो दो जनी होगी। ना ठीक है, तेरी सासू आ रही है, कहते 10-20 दिन ले जाएगी, एक बार बेरा पड़ जाए उसने। ये 3 दिन हो लिए उसने आई ने, वहाँ भी नू कोनी ले गिलास ठा के इन्ना तीन धर दूँ। ये बात कर तू, मेहमान आ रही है, वाड़ा काम करना रही के? अरे मेहमान एक दिन का होया करे, बिना बिना 20-20 दिन का मेहमान थोड़ी आ रहा है। 2 दिन होया, 20 दिन हो गए। अरे ना, फिर ये कौन सी बात होगी, नू बता ना। मैं ले उसका नू कह दिया कि जा अपना तू घरां चली जा। इसकी माँ के सोचेगी? खुद ने भी नहीं काम करा दी जब तो ठीक थी, ये दिक्कत होगी, छोरी की आंख में दिक्कत हो रही है, तो भी ना अर्थ ताड़ा है। तो इसने तो एक हिस्से का काम करना पड़ेगा, उधर तो मैंने सबका ही करना पड़ा है। गैल या इसकी माँ आके बैठ गई। कड़े ता जाता नहीं ना, कड़े छोड़ आवा तू। तानिया ने काट दिया करता है। मेरी बेटी सै वा, हाँ, जिसा बनेगा मैं करूंगी उसका। किसी की बेटी होगी। तो जिसकी बेटी है ले जाओ ना अपना गैल। माँ बावली है तू। देख लो, देख लो भाई, लड़ करना है। भाई, मेरी बात सुन ले, मेरे तो काम नहीं बनता, नहीं बनता। और जिस दिन मैं खटोली में घल गई ना, फिर थमने हो जाएगी मुश्किल, फिर थम कर दोगे मेरा, बता। कर दे, माँ के दिक्कत है? हाँ, कर दिया तन्ने भाई, तो। तू ड्यूटी जा, तू कर देगा काम में। ये हाँ। दीपक भी सै, तानिया भी सै। दीपक खेत का संभालना रहा, सारा काम बेचारा लगे रहे सारा दिन। खेत का दिहाड़ी पहुंच जाएगा, के भी दीपक? हाँ, दिहाड़ी पे इतने साल हो गए, हमने तो कदे दिहाड़ी पे करवाया ना भाई। मजबूरी का मोल हो गया बाबू, इसी बात करवाया तो। ना यो छुट्टी ले एक आधा दिन की, एतवार ने भी जाके बैठ जाओ ऑफिस में। मारा पी कितने लगन लाग रहे तन्ने बेरा, ओवर टाइम करने लाग रहा हूँ मैं। इसे दवाई कितने क्या होता ना बेरा? अब छुट्टी ले लेगा तो के रोटी सब्जी बना देगा? भाई ठीक सै, हमें बाहर हो जाएंगे, तन्ने या बाहर कोनी। माँ तो दादी बात करे है। आधी बात करे। चाल नहीं तनिया। चली आई। चली आई बेटा। तन ले ली चाय? क्यों ले ले? पी ले। हैं? ला दूं भाई? ना, मैं ना पीऊँ। भाई, बात सै काम की, काम कौन संभाला भाई घर का? नू बता। बापू, काम हो जाएगा, ठीक सै। अरे, थोड़ा काम कोनी, तू करके देख। बेटा, मेरे तो नू समझ में आवे है, यो हो लिया कूड़ा, अब दूसरा ब्याह कर ले, सारी जिंदगी की ढाल निभाओगी तेरे के लिए। इसी बात करे बाबू, कहने तो पहले वो शर्मा तो ले थोड़ा। ये कोई तमाशा है कि इन्हें छोड़ के दूसरा ब्याह कर लियो? सारी जिंदगी खातर बंधा है लुगाई आदमी गेला, उसकी अर्थी जा बाद में करता है। तो एक मिनट में कह दी, छोड़ दे इसने, दूसरा ब्याह कर ले। अरे, इसमें रोण की कौन सी बात सै? ठीक कह सै तेरा बाबू, बोझ सै यो कूड़ा, आगे और भी बढ़ेगा। पूरी जिंदगी ढो लेगा इसने। खातर कूड़ा ना माँ, कौन ने के, कौन छोटे में ब्याह ले गए। अब तो सब की मैं बाबू है, मैं दुर के है। आगे पीछे आई थी, इन्हें सेवा करी, ये भी इसने दुख के टाइम में घर तक काट दूं मैं। तो आगे खातर करण लाग रही थी ना, ब्याह कर ले दूसरा। सही है माँ। सुखी पाओगा। सही है, दूसरे की बेटी बारे में तो कह सको, अपनी में भी तने तो मेरा बात है। भाई, तन्ने तो बुरी लागेगी। मैं कोन्या करूँ बाबू ब्याह, ठीक है? तेरा फायदा ही क्या वहाँ? कोन्या चाहिए माँ ऐसा फायदा मन्ने, मैं नुकसान में रह लूंगा, कोई बात कोनी, ठीक है? और मैं ब्याह करूँ कोनी, एक तलाक था। अरे तो सारी उम्र इसी गूखोरी कौन करेगा भाई? मैं करूंगा बाबू, मेरे ब्याह की आ री है, तुम मत करियो। ये तू ड्यूटी जा खा जाना, इसके लिए टाल कर दूंगा ड्यूटी की। ठीक है, मैं करूंगा इसकी सेवा, मत करियो। हाँ, टाल कर दे, म्हारी खराब माटी कर दे इब। ये दिन देखने बाकी थे। थारी कर दूंगा माँ, अरे इसकी कर दूंगा मैं। के के कर देगा तू अकेला? मैं सारे की सेवा कर दूंगा माँ। ले बोल, बावला हो रहा, देख किस तरह छोरियां की तरह रोण लाग रहा। अरे मैं तो कोई बालक भी ना होया है। कौन समझावे इसने? बस यार, ये बात है, बालक कोनी आवे उसने, खुद नहीं कौन उठेगा? काल ने बालक भी हो गया ने, तो भी वो भी म्हारे ऊपर भारी है सै। कोई बात ना माँ, मैं अपना आप संभाल लूंगा। थारे पे कितने भारी कोनी, हर दिन कहते हो ना, मैं भी भारी हूँ, तो मैं चला जाऊंगा लेके। अरे तो किस किस ने संभालेगा, कित लेके जाएगा? तू अकेला दुखी होगा के? मैं देख लूंगी के नू होता आया। हालात ऐसे कर दिए माँ। हमने क्यों करया है, बताइए? कहण लाग रहे, जब वो लिकड़ेगी तो मन्ने लिकड़ना पड़ेगा ना। तो उसे ने काढ दे ना, तू क्यों लिकड़ा हमने छोड़ के ने? म्हारे कानी भी देख ले। वो फेरे लेके आ रही माँ मेरे गेला, ऊपर तो कोनी पड़ रही वा। और तू ऊपर तो पड़ रहा है। अब मैं तो नुए दुखी होई, 9 महीने पेट में पाल्या तू, हैं? ठीक सै, इसने समझाण का कोई फायदा कोनी। इसके मन में है ना, वो बात वो करेगा। बाबू, माँ की में हो जाए काल ने, तो काढ देगा माँ ने भी। बोलो कोनी, नीचे नाड़ करके बैठ के दे जवाब। के बोलूं? तेरे कान देख के बोलूं मैं? ना, इस बात का जवाब देना है, अगर माँ की में हो गया तो काढ देगा के तू? अरे वो भी देखी जाएगी। और जब मेरी इसी हालत होगी ना, तो मैं तो मरे जाऊंगी, सच्ची बताऊं हूँ, मैं ना जीऊँ। वो किस बात का रोला हो रहा है? क्या हो गया? माँ की आवाज आओ थी। किम्मे रोला कोनी, म्हारा कर्मा रोला हो रहा है। ना, बाबू बैठा उरे ना। माँ, क्या हो गया? किम्मे कोनी हो रहा बेटा। बाहर नहाण की। तानिया। हाँ भाई। भीतर ले जाते भाभी। रुक जा तानिया, एक बार मन्ने बात करण दे। माँ, बोलती कोनी तू, की बात होगी? माँ भीतर गई। अच्छा। किम्मे बात होगी के? बाबू। किम्मे बात कोनी बेटा, तेरे काम की कोई बात कोनी, आराम कर ले तू। तो बाबू नू चिल्लाओ क्यां तै थे? किम्मे तो होया होगा। किम्मे कोनी होया बेटा, जा तू। भाभी, आ जा। भाई, सोच समझ के कदम उठाइए बेटा, बता दियो मैं तन्ने। सारी जिंदगी खराब करण लाग रहे अपनी। ये मैं समझाऊं तो इसके समझ में नहीं आंदी। मिल गया सुकून? सुकून के बेटा, एक बात बता, सारी जिंदगी निभ जाएगी कि नू? उसकी जगह तान्या होंदी उस दिन, फिर के करे रे? भाई, मन्ने नहीं बेरा इस बात का। तेरी माँ पे सारा दिन काम कोनी बना रहा, 24 घंटे लगी रहे। काम कोनी बना, मैं माँ ने तो पहली भी इसा ए करया था। पहला इसे क्यों करया था? सारा काम करया करती। हाँ, करया करदी। और ये बनान ला मैंने देखा कोनी, मेरी दादी के लिए सींग फसाई रखा दी। और किम्मे कह दिया आंदा, इस उम्र में भी नू शर्म कोनी आंदी, उन्हें कह दिया, "माँ, मैं तो चली जाऊंगी अपने घर ने।" ठीक सै भाई, थारी मर्जी है वो करो। आराम ते, आराम ते। तानिया, माँ के धोरे लेके चल एक बार मन्ने। माँ कित है? माँ आड़े आज। माँ के धोरे चलना है। हाँ, हाँ, माँ धोरे लेके चल। अच्छा, आराम से। अरे बैठ जा। बिठावा ना तू मन्ने एक बार, माँ ते मिलवा, माँ। भाभी बैठ तो सही, मैं माँ ने बुला के ले आऊँ। अच्छा, बुला के ले जा इब्बे। बैठ। किम्मे तो बात थी है ना, माँ क्यां ने चिल्लावे थी नू, और मेरे ते बतांदे कोनी है, बेरा ना क्यां तै। मेरे में के दिमाग कोनी, मैं के बात कोनी कर सकती? तावली बुला के ल्या माँ ने। के सै, बोल या बैठी। माँ नू छो में किस तरह बोले है? छो में ही बोलूंगी। माँ, बाहर क्यां तै चिल्लाओ थी, मैं तो नू बूझूं किम्मे बात होगी के? तू मर क्यों ना जाती, ना चली जा अपने घर ने, क्यों म्हारा खून पी रही है? माँ, नू किस तरह बोल रहे तू? सही बोलूं हूँ, जो हो रहा है ना कलेश, तेरी वजह तै हो रहा है। माँ, मैंने क्या कर दिया? कसर भी के रहगी? म्हारी छाती पे भी तो बैठी है तू। एक बात बता, जो होया उसमें मेरी के गलती है? हाँ, इसमें तो म्हारी ही गलती सै, जो तू इब ताई म्हारे घर में बैठी सै उरे। माँ, आप चाहो के हो, नू बता दो। मैं नू चाहूँ हूँ, म्हारा पेंडा छोड़ दे, लिकड़ जा उरे तै। ठीक सै। क्यों मेरे छोरा की जिंदगी खराब करे तू, और गैल म्हारी भी। ठीक सै माँ, जो थारा बेटा कहेगा ना, तो मैं आज चली जाऊंगी उरे तै। बेटा की क्यों सुने तू? मेरी सुन ने, दुखी तो मैं हो रही हूँ। भाभी, माँ ठीक कह है कती, हम कती झेलांगे तन्ने। अरे यार, थम सब ठीक हो, मैं समझ गई थारे सबकी बात। वो तो देखे ने, बाथरूम में जा है तो भी इसने साथ चाहिए, आंगली पकड़ के लेके जाओ बालकां की तरियां। माँ, सारी जिंदगी का ठेका हो गया यो, हम कती दुखी पावांगे। इब काल ने मेरा ब्याह कर देगी, तू एकली क्यूकर सामलेगी? माँ, एक बात बता, जो उस दिन रसोई में मेरी जगह तू होवे अक तान्या होवे, तो के मैं इसे जवाब दूं थाने? मैं होती ना, मैं तेरे की तरियां बैठी ना रहती, मर जाती पानी में डूब के किते। इब तेरे पाछे हम अपनी थोड़ी ना जिंदगी खराब करांगे। चल माँ। रोई जा अपने कर्मां ने। रो मत मेरी माँ। कोई बात नहीं, मैंने डॉक्टर तै बात करी है, आपां चलांगे, पट्टी बदलवा के आवांगे। मैं ठीक ना हो सकती, कई दिन हो गए थमने पागल बनाते। मैंने बेरा पट लिया, मैं कद्दे ना देख सकती। जदे माँ इतनी छो में आ री थी, और ठीक ए तो कह, माँ के गलत कह। क्यों तुम अपनी जिंदगी खराब करन लाग रहे हो? तुम एक काम करो, दूसरा ब्याह कर लो और मन्ने मेरी माँ की गेल्यां भेज दो, मैं अपने घर रह लूंगी। डॉक्टर चलांगे, ठीक है, चुप हो जा, मैंने बात कर ली। मैं ना जाऊँ इब कित्ते भी, मन्ने ना जाना, मन्ने बस अपने घर जाना है। प्रिया। माँ! बेटा, के समझाई थी, तू रो मत ना। माँ, माँ, चल अपने घर चलांगे, उरे ना रुकना, चल माँ। बैठ तू। ना माँ। कुलदीप बेटा, ले जा इसने डॉक्टर के ले जा। बस बेटा, तू रो मत ना। ना माँ, मन्ने कित्ते कोन जाना। तन्ने डॉक्टर के दिखानी हो ना, तू दिखा लिए, पर तू उरा ते चाल, खड़ी हो ले माँ। बावली होगी के बेटी, बैठ। के जमा, बेटा। जमा भरोसा कोन रहा तन्ने म्हारे पे। दीपक है? दीपक है? चल डॉक्टर, चल रहा है। खड़ी हो। माँ। कुलदीप। भाई। यो के? यो के? के लग गया भाई? के हो गया? के बात होगी? दोनों पट्टी की तरह बांध रखी बढ़िया। पट्टी? पर के हो गया थारे यो? जवाब दे कुलदीप, के करना है तने? भाई, होया के है यो? भाई, बोलता क्यों नहीं रहा? भाई ने एक आंख दे दी भाभी तो आपकी। एक आंख दे दी? भीतर तो बैठन दे बालकां ने, आ जाओ। इब होगी, होगी राजी तू? माँ। मिल गई तन्ने शांति? तानिया, पागल हो रही के? पागल हम कोनी हो रहे, तू हो रहा है पागल। पागल तो तुम हो रहे हो। पागल। क्या करा तुमने यो? सारी जिंदगी इधर काट देगा क्या ते? या भी काट लेगी, मैं भी काट लूंगा, दोनों काट लेंगे। एक एक आंख तक। इसा के जादू कर रखा है इस बहू ने तेरे ऊपर, है? जो आंख दे बैठा इसते। किसने कही थी थारे ते यो काम करन की? मेरे ते पूछी भी कोनी एक बार भी। अरे करण तो सोना चांदी दान करा रहा था, तन्ने अपने शरीर का अंग दान कर दिया के? इतना महान हो गया के? तो तुम जीण तो ना दो बाबू, तुमने छाती पर राखी सबकी, कदे इसने, कदे मन्ने, कदे किमे लिकड़ जा। अरे इब तो कम से कम शर्मा जाओ चौधरी। थारा सारा काम कर देगी या। बहू बेटा का या पट्टी बंध रही, थारी जबान नहीं निचली बैठ रही। ठीक से बेटा, तने कुछ सोच समझ के ही करया होगा। और मेरा बेटा, मन्ने तेरे पे इस बात पे गर्व से, इतना महान काम कोई कोनी कर सके बेटा। तने अपनी अर्धांगिनी ताई है ना, जीवन दिया है। ये भी थारा सारा काम कर देगी माँ, ये दिखण लग जाएगा। आ जा बेटा, आ जा बेटा, तेरी आ जा। तू तो बता देता, मुंह ठा के चला गया क्या? अरे तू रोला कर जा, ठीक सै, छोरे ने करा, तू दुखी रहा सारा काम। देख नै स्याणा, छोरा ने के करी, हैं? छोरा का आगे तो सारी जिंदगी पड़ी है, एक आंख में किस तरह गुजारा करेगा यो? अरे स्याणी, चौधरण ठीक कह है, तन्ने तो अपने बेटे पे गर्व होना चाहिए। इतना महान काम करया उसने, अपने शरीर का एक आंख कढ़वा की और बहू के घलवा दी। दुनिया में रुक्का पाटेगा, बावली हो रही। मन्ने कोनी चाहिए इसी वाहवाही। कोई बात नहीं, उसने कुछ सोच समझ के करा है। चौधरी, मत रो। चौधरी, बस हाथ ना जोड़े, मेरे समझ में आ गई। कुलदीप और या बहू एक दूसरे के साथ अपनी जिंदगी काट लेंगे। जब ये बालक नुए राजी है, तो मैं कौन हूँ रोकण आली? ये दोनों एक दूसरे के साथ ही रह के खुश है। मैं कुछ कोनी कर सकती, ठीक सै, मैं उनकी खुशी में ही खुश हूँ। ठीक सै, रोणो छोड़ो और बालकां खातर किमे बनाओ खाण खातर। बस नू है, छोरा नू एक आंख में देख के ना थोड़ा दुख हो गया था जब बोल गई। चौधरी ना, बालकां के बसे बसाए घर रह जाएंगे। ठीक है चौधरा। अब चौधरण, म्हारे से कोई गलती होगी तो माफ कर दियो। ना जी, आप तो के गलती होती? हाँ जी, मन्ने ही माफ कर दियो। ना जी ना, कोई माफ करना, इसी को भगवान सै, इसकी लीला सै यार। हाँ। चलो। चलो।